पिछो मटियारी ज़िले जी टिनी तकनि ते पीपी जे कामयाबी ते पीपी अॻवान तरफ़ां शानदार प्यादल रैली कढी वई। पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले मटियारी जे हिक क़ौमी 2 सूबाई सीटुनि ते शानदार कामयाबी ते सियासी समाजी अॻवाननि हाजी शहज़ाद मेमण, जानी शाह हुसैन, पीर अली शेर सरंदी ऐं ऑल सिंध मेमण इत्तेहाद जे चेयरमैन हाजी अब्दुल शकूर मेमण जिन रैलीअ में शिरकत कई। इन 216 जे ऑफिस दुल शहर 9 सां प्यादल रैली मटियारी प्रेस क्लब ताईं कढी वई, जिते पीपी अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पीपी जी कामयाबी अवाम जी कामयाबी आहे। इंशाअल्लाह मटियारी जी तरक़ियाती कम पहिरीं बि पीपी कराया आहिनि ऐं हाणे बि पीपी कराईंदा ऐं पाण मटियारी वारनि जे लाइ हमेशह पीपी क़यादत जे अॻियां मसइला उथारिया आहिनि ऐं उहे बि हल कराया आहिनि। हाजी शहज़ाद मेमण इन मौक़े ते पीपी अॻवान जानी शाह हुसैनी चयो त जिन पीपीअ सां गदारी कई आहे हाणे उन्हनि खे पीपीअ जे ॾिनल उहिदनि मां इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे ऐं नवनि चेहरनि ऐं पार्टी सां मुख़लिस वर्करनि खे अॻिते आंदो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।